अरे हो, आप मन देख सकत हो कि बहुत ज्यादा चोर बाजार अभी भीड़ है रायपुर के। आज संडे, ओखर वजह से बहुत ज्यादा भीड़ है। और पूरा सस्ता मार्केट ही है, पूरा कपड़ा मन 150, 200, 300, पूरा सस्ता में सामान। सस्ता में पाओ, लेके जाओ। और तो एक भीड़ भी नहीं है ज्यादा। तो संगवारी हो, बहुत ज्यादा कपड़ा के मार्केट है, कोई सब आके का चढ़वा के है। अउ कतेक ला लेबो यार, ये साले है, समझ नहीं आते, वो भी कपड़ा दिखते समझ के बाहर है सब। अरे बहुत सारा लेबो, चल पहली होती बस। बहुत सारा लेना है, पूरा लेके जाना है आज घर पहने बर। जोरदार जोरदार टी शर्ट है, अपन ले बर आ सकत हो बिल्कुल। संपर्क करो, पैसा भेजो, अभी तुरंत लेके जाओ। संगवारी हो, आप मन देख सकत हो, लइका मन बर तक कपड़ा है, ये मस्त मस्त, सस्ता में 350, 350 करत है। आप मन देख सकत हो पूरा कि है यार, सस्ता बहुत ज्यादा, माने बड़ी सस्ता है। अच्छा संगवारी हो, अभी हमन हा मतलब कपड़ा उपड़ा ले रहे हैं ना, ओकर बाद अभी जाबो घर, अभी टाइम के टाइम होत हे। बहुत ज्यादा भीड़ भी है, भीड़ हो जात धीरे धीरे समय के हिसाब से। भाई करन अभी लेथे कपड़ा लइका बर, ओकर बाद जाबो घर। टाइम होत हे यार, बहुत ज्यादा भीड़ भी बढ़त हे। आप मन देख सकत हो कि संडे, दिवाली के सेती ज्यादा है भीड़ है वो। जूता लेना है, 150 जूता, 150 जूता, सब सस्ता ही है। आ जाओ, तुरंत लो, जाओ। तो आप मन देख सकत हो, पेड़ में फरथे भाई कपड़ा आजकल ही चोर बाजार में, चोर बाजार में पेड़ में फरत हे पूरा। देख सकत हो आप मन, ऐसे ऐसे कॉमेडियन आदमी ही है, पेड़ में तक पूरा फरोत हे। देख, हमार करण भाई लेना लुआना फालतू देखत बस हे सब ला, कपड़ा उपड़ा ला लेना वाना कुछ नहीं है वो, टाइम के टाइम करत हे। पेड़ में फरे आप मन देख सकत हो, 10 बेर दिखाना चाहत हो मेला।